भाई सम्झो कहिड़ो रिश्तो आहे, 5 साल थी विया, 10 साल थी विया, यू हैव टू रीइन्वेंट। तो जीवन में जेतिरा बि पंहिंजा रिश्ता आहे तव्हांखे विच में चेकिंग करणो पवंदो आहे, चेंज करणो पवंदो आहे। अॼु पाण ॾिसूं था भई पंहिंजा दादा दादी या नाना नानी या पेरेंट्स, उन्हनि जी शादियूं अॼु 35 साल 40 साल, कंहिंजी 50 साल 60 साल कीअं टिकी? उनजो छा कारण आहे? नमस्कार। रिश्तनि में प्रेम हुजणु ॾाढो ज़रूरी आहे, पर इहो प्रेम केसि ताईं हलंदो इहो कंहिंखे पतो न आहे। कई बार छोटे मोटे मनमुटाव सां बि असांजे रिश्ते में दरार अची वेंदी आहे, पर हिन रिश्ते खे कीअं हलाइणो आहे, कीअं उनखे संभाले करे हलिजे, इन लाइ इन सभिनि विषयनि ते ॻाल्हाइण लाइ असां सां गॾु आहिनि राजयोगी निकुंज भाई। निकुंज भाई, स्वागत आहे तव्हांजो। ओम शांति। निकुंज भाई, जीअं मूं चयो, रिश्तनि खे हलाइणु ॾाढो मुश्किल आहे। जीअं मां वॾी थी आहियां ॿुधंदे कि रिश्तनि खे हलाइण जो मतिलबु आहे लोह जा चणा चॿाइण। त इन लाइ तव्हांजो छा वीचार आहे? इहा ॻाल्हि सही आहे कि रिश्तनि खे हलाइण ॾाढो मुश्किल आहे? अॼुकल्ह तो इहो ई रोलो सभिनी हंधि असां ॾिसूं पिया ऐं ॿुधूं पिया, सभु ईंदा आहे। विशेष करे त मां ॾिसंदो आहियां कि अॼुकल्ह शादी नई शादी कंदा आहे, वधीक में वधीक चवंदा आहे कि भई केतिरी महीने जी गारंटी आहे तव्हांजी शादी जी, छो जो 6 महीना बि जेकर हली वई त बि तव्हां ॾाढा लकी आहियो। पर जॾहिं तव्हां इन प्रश्न पुछो पिया रिश्ते खे हलाइण जो, जीअं पाण अॼु ॾिसंदा आहियूं मोटर गाॾी, उनखे हलाइण लाइ 4 टायर लॻंदा आहे, हिकिड़ो ड्राइवर लॻंदो आहे, बराबरि। जॾहिं बि अॼु लॉन्ग ड्राइव ते माण्हू कॾहिं वेंदा आहे त उहो त सिस्टम आहे, लॉन्ग ड्राइव ते वञिणो आहे, उनखां पहिरीं भई ऑइल पाणी सभु डीज़ल पेट्रोल जेको बि आहे सभु चेकिंग कंदा आहे। तो जीवन में जेतिरा बि पंहिंजा रिश्ता आहे उनजो बि सेम आहे, तव्हांखे विच में चेकिंग करणो पवंदो आहे, चेंज करणो पवंदो आहे। जीअं अॼु टायर घिसजी वेंदा आहे त नया टायर विझणा पवंदा आहे। तो तीअं अॼु भई सम्झो कहिड़ो रिश्तो आहे, 5 साल थी विया, 10 साल थी विया, यू हैव टू रीइन्वेंट। तव्हां उहो ई सेम तव्हां इन सम्झो कि भई मां 5 साल 10 साल पहिरीं बि इन कंदी हुअमि या इन कंदो हुअमि, ईअं न हले। छो जो टाइम्स आर चेंजिंग, माण्हू चेंज थींदा आहे, परिस्थिति चेंज थींदी आहे। तो उन सां गॾु पाण खे बि पंहिंजे मथे महिनत करे थोरो चेंज करण जो प्रयत्न करणु घुरिजे। इन मतिलबु ज़िद में रहे कि न असां तो इन ई रहंदा, उन करे पोइ इहे सभु प्रॉब्लम शुरू थींदा आहे। त मां हींअर हिकिड़ो कॉलम लिखी आहे हिन विषय ते कि भई रिलेशन छो नथा टिके। अॼु पाण ॾिसूं था भई पंहिंजा दादा दादी या नाना नानी या पेरेंट्स, उन्हनि जी शादियूं अॼु 35 साल 40 साल, कंहिंजी 50 साल 60 साल कीअं टिकी? प्लस हिकु के भई 8 ॿार 10 ॿार, त बि सभिनी जी शादी कराई, एतिरी सभु नूंहं, वरी हुनजा बच्चा, त बि घणनि मां ॾिठो आहे जॉइंट फैमिली में बि रहंदा आहे, धंधो बि गॾु कंदा आहे, गॾु राति जो मिली करे खाधो खाईंदा आहे, त बि कहिड़ी बि खिटखिट न। हुनजो छा कारण आहे? तो किथे न किथे मूं ॾिठो आहे कि हर घर में हिकिड़ी या 2 अहिड़ी व्यक्ति हूंदी आहे जेका सभिनी खे माना हिकिड़ी डोर में ॿधे रखंदी आहे, ऐं उहा व्यक्ति घणो करे माउ हूंदी आहे, जेका मुंहिंजो अनुभव आहे। ऐं घणो करे उहा व्यक्ति बुज़ुर्ग हूंदी आहे, छो जो हुन अनुभव कयल आहे। त मां ॾिठो कि विशेष करे हिकिड़ो तो सभिनी खां वॾो कारण अॼु जे टाइम में कि अॼु पाण चवंदा आहियूं भई सभु डिजिटल थी चुकियो आहे, यू गेट एवरीथिंग एट द स्वाइप ऑफ अ फिंगर। हथ में फ़ोन आहे, बटन दॿायो, सभु थी वेंदो आहे। तो उन करे थोरो ईअं सम्झ में थो अचे, ॾिसण में बि थो अचे कि अंदरां जेका पंहिंजी हिकिड़ी भावना, पाण जेका चवंदा इमोशनल,
इमोशनल कोशंट पंहिंजो सभिनी जो एतिरो लो थी चुकियो आहे कि हाणे घर में कंहिंजी अॼु डेथ थी वई त बि माण्हू छा पसंदि कंदा, हिकिड़ो मैसेज करे था छॾियूं। पहिरियों कीअं हो भई बैठक हुई या मार्को पाण चवंदा आहियूं सिंधी में, घर वेंदा हुआ तो वेंदा पुछंदा, अॼु उहो कुझु बि कोन रहियो आहे। वरी पेपर में बि विझंदा, हुन में बि वरी लिखंदा बि केरु अचो न, थैंक यू। त अॼु माण्हू चाहिनि ई नथा भई हिकु ॿिन्ही जे साम्हूं अची मिले ॻाल्हि करे। दे वॉन्ट टू अवॉइड, हिकु मैसेज में कमु लाहे था छॾे, ॿिए ॾींहुं त सभु विसारे करे पंहिंजे कम ते। जंहिंमहिल असां नंढा हुआ, घर में कंहिंजी डेथ थी वई त भई सिस्टम ईअं हो 13 ॾींहं ताईं टीवी न ॾिसणो, ऐं खाधे जो बि थोरो नियम कुझु रहंदो, ऐं प्लस वार वग़ैरह बि पुरुष जेको आहे उलाईंदा हुआ। अॼु कुझु बि कोन्हे, सिस्टम ई न आहे। अॼु माण्हू इंतज़ारु कंदो आहे कि भई कॾहिं बि पूरो थिए अंतिम संस्कार, पोइ असां पंहिंजे कम ते वञूं। अच्छा, शमशान में बि माण्हू वेंदो आहे तो हुते बि भई या त शमशान में बॉडी पहुती न तेसि ताईं मैसेज भई छा थियो, पहुची छा, बॉडी पहुचे त असांखे मैसेज कजो त पोइ असां निकिरूं। पोइ मां भई बॉडी अची वई आहे, भई पोइ थी विधि थी वञे त चइजो, पोइ असां निकिरूं था, 5 मिंट में था अचूं। हे सभु जेका आहे न, हे बराबरि कोन्हे। फॉर्मेलिटी बि ऐं भावना जो स्तर जेका आहे एॾो लो थी चुकियो आहे त हे पंहिंजी संस्कृति कोन्हे। असां अहिड़ा न हुआ तो कीअं अहिड़ा थी विया, अहिड़ो छा बदिली थी वियो, अहिड़ो छा परिवर्तन आयो आहे। देश त उहो ई आहे, धरती बि उहो ई आहे, जनम बि पंहिंजो हिते ई थियो आहे, अहिड़ो परिवर्तन छा थी पियो आहे। त परिवर्तन थियो आहे भई सभिनी जे हथ में उहो अची वियो आहे खिलौनो, ऐं प्लस पाण चवंदा आहियूं कनेक्टिविटी, एवरीवन इज कनेक्टेड। तो जॾहिं पाण चवंदा आहियूं कनेक्टेड, त हे कनेक्ट करे डिस्कनेक्ट थी विया आहियूं। केतिरो कनेक्शन आहे, मां त ॾिसां नथो कुझु कनेक्शन आहे, सभु डिस्कनेक्ट हाणे थिए पियो, अहिड़ो मूंखे लॻे थो कनेक्शन जे पुठियां सभु डिस्कनेक्ट थिए पियो। त हे जेका आहे न, थोरो सभिनी खे इन जे मथे सोचणु खपे। भाई जी, अगर मां तव्हां खां पुछां 4 कारण ॿुधायो रिलेशनशिप जे ख़राब थियण जा। कारण त इलाही जाम आहे, पर जीअं मां चयो कि हिकिड़ो ही बि कारण आहे कि टू मच ऑफ डिजिटल डिपेंडेंसी एंड टू मच ऑफ टेक्नोलॉजी एंड हेजिटेंसी जेका पंहिंजे अंदरि आहे कि हिकु ॿिन्ही जे साम्हूं अचणु नथा चाहिनि। उनखे अॼु जी मॉडर्न भाषा में चवंदा आहियूं सोशल डिप्रेशन। सोशल थियण ई नथा चाहे माण्हू, ॿाहिरि अचण ई नथा चाहे, पंहिंजे घर मां ॿाहिरि ई न अचिणो आहे। हिकिड़ो ई जाम ॾाढो वॾो कारण आहे। सेकेंड रीज़न मां ॾिसंदो आहियां कि थोरो विशेष करे यंग जनरेशन में, उन में बि विशेष मां ॾिसंदो आहियां छोकिरियूं आहिनि, उन्हनि खे जेका इंग्लिश में चवंदा आहियूं वल्नरेबिलिटी, थोड़ी पाण शुद्ध भाषा में चवंदा थोड़ी असुरक्षा जी भावना या इनसिक्योरिटी, कि भई मुंहिंजी हाइट अहिड़ी आहे, या मुंहिंजो रंग थोरो सांवरो आहे, मां तो फलाणी वांगुरु, मुंहिंजी साहेड़ी वांगुरु तो मां गोरी न आहियां, अलाए मूंखे कीअं मतिलबु केरु पसंदि कंदो की न कंदो। या त कॉलेज में या स्कूल में वेंदी आहे तो बाक़ियुनि खे ॾिसंदी आहे त उन्हनि खे लॻंदो आहे कि भई फलाणो तो हुन सां ॻाल्हि करे तो मूं सां तो केरु करे ई नथो, अलाए शायदि मुंहिंजे में कुझु कमी आहे छा, या मां कुझु सुंदर नथी लॻा। ये सभु अॼुकल्ह जा ॿारनि जा जाम वॾा प्रॉब्लम आहे। कॉन्फिडेंस जी कमी आहे, मतिलबु कॉन्फिडेंस ऑल्सो, ऐं पंहिंजे बॉडी जे लाइ बि हुननि खे ॾाढा संकल्प हलंदा आहिनि। अॼुकल्ह जी छोकिरियूं खे ई जेका मूंखे ॿुधनि पिया, विशेष करे पेरेंट्स जंहिंजे घर में यंग बालकियूं आहिनि, उन्हनि खे ॾाढो जल्दी जवान थियणो आहे अॼुकल्ह जी छोकिरियूं खे। ऐं उनजो मां थोरो
मां डोह न चवंदो, पर मां चवंदो इट इज़ ऑल कर्टेसी वॉट यू आर सीइंग इन फिल्म्स एंड सीरीज़ एंड ऑन इंटरनेट। छो जो उहे ॾिसंदा आहे की भई अॼुकल्ह जी हीरोइनूं कहिड़ा कपिड़ा पाईंदी आहे, कहिड़ा वार ठाहिया आहे, कहिड़ा मेकअप था करे। मां ॾिसंदो आहियां की नंढी नंढी बालकियूं 7-8 साल जी बि हाणे रियलिटी शो ॾाढा हलनि पिया, त हुन में वेंदी आहे त हुन में त मेकअप त करिणो ई पवंदो आहे, हर डांस परफॉर्मेंस जे लाइ अलॻि अलॻि लुक। हुन में छा थींदो आहे कि बालकियूं नंढी एज में उन्हनि खे जवानी जो अनुभव मिली थो वञे, त ॿुद्धीअ सां छा आहे उन्हनि जे अंदरि उहो जवानी जो नशो जाम चढ़ी थो वञे। इहे बराबरि कोन्हे। उनजो जेको बचपन आहे उहो बचपन पाण कंप्लीट वी आर किलिंग दैट बचपन। उन करे छा थींदो आहे कि 7-8 साल जी उमिरि में जेका इनोसेंस हुजणु घुरिजे उहा इनोसेंस ई कोन्हे। 7-8 ईयर्स जी बालकियूं एडल्ट वांगुरु बिहेव करे थी। तो हे जेको रीज़न आहे उन करे छा थींदो आहे कि हुनखे ॾाढी नंढी एज मां शी स्टार्ट सीकिंग अटेंशन, ऐं जेकरे उहो अटेंशन न मिलंदो आहे तो उनखे थोड़ी सेमी डिप्रेसिव स्टेज में उहो हली थी वञे बालकियूं। ऐं छोकरनि जो बि मां ॾिठो आहे कि घणनि जो मां ॾिठो आहे कि भई उन्हनि खे मूंछ नथी अचे या वार जो या अमुक प्रकार जो लुक, हाइट नथी वधे, उन करे बि मां ॾिठो आहे घणनि छोकरनि खे बि डिप्रेशन अची वेंदो आहे। हा। ऐं अॼु मूंखे त यादि कोन्हे, असां 15-16 साल जा थिया हुआ तेसि ताईं तो असां गोगल्स ॿुधो न हो, सन ग्लासिस। पर अॼुकल्ह जा ॿार 7-8 साल जी उमिरि में अलॻि अलॻि प्रकार जा ब्लू, ग्रीन, सिल्वर सभु गोगल्स था पाइनि, अलॻि अलॻि उन्हनि जा सभु कपिड़ा जूता। इहे सभु छा आहे फैशन जेका चवंदा आहियूं पाण, इन जे करे इट इज़ लाइक हिकिड़ो जेको पंहिंजो जीवन जो पीरियड आहे टोटली वी आर मिसिंग दैट। मतलब 7-8 साल खां सिधो ॿार 17-18 में हली थो वञे। उहो बचपन आहे न उहो आहे कोन्हे। दे आर जंपिंग फ्रॉम 7 to 8 years to 17 to 18 डायरेक्ट टीनेजर्स। ऐं इहो जाम वॾो कारण आहे, इनोसेंस कोन्हे। तो इनोसेंस कोन्हे त वल्नरेबिलिटी, असुरक्षा, इनसिक्योरिटी, इहे सभु अंदरि उन्हनि जे घर करे। ऐं थर्ड रीज़न मूं ॾिठो आहे, असांखे मिलण जाम ईंदा आहे न्यूली मैरिड कपल्स। हिकु तो छा आहे ॿई ॼणा नौकरी कंदा आहे अॼुकल्ह जा मेजॉरिटी आई हैव सीन कपल्स। उन में छा थींदो आहे, शादी करे आया हिकु तंहिंमें बि वरी जेकर अरेंज मैरिज थी आहे तो हिकु ॿिन्ही खे पहचान थोरो करण जो बि वक़्तु नथो मिले। ऐं भई इन जो स्वभाव कीअं आहे, इनखे छा वणंदो आहे, इन जी हॉबीज़ छा आहे। त पाण हिकु दफ़ो माण्हू होटल में ॿाहिरि मिली करे तव्हां सुञाणे नथा सघो कंहिंखे। तो इन में छा थींदो आहे, उहो वक़्तु जेको आहे गॾु रहण जो उहो मिले ई नथो। ऐं थींदो छा आहे 6-8 महीने में पोइ डिवोर्स। छो रीज़न छा, मेजॉरिटी मूं ॾिठो आहे मूंखे मिलनि जेतिरा बि कपल्स आहे कंपेटेबिलिटी इश्यूज़। अरे बाबा तव्हां तो पाण हिकु ॿिन्ही सां टाइम ई न बितायो आहे, गॾु रहिया ई कोन, त ॿियो छा थींदो, कंपेटेबिलिटी इश्यूज़ थींदा ई थींदा। छो जो उन साम्हूं वारे खे हाणे ज़ाल खे ख़बर ई कोन्हे मुंहिंजे घोट खे छा पसंदि आहे, घोट खे ख़बर न मुंहिंजे ज़ाल खे छा पसंदि आहे। ऐं फोर्थ मोस्ट इम्पॉर्टेंट रीज़न मूं ॾिठो आहे, दिस इज़ फॉर एवरी रिलेशनशिप, उहो आहे कम्युनिकेशन। तव्हां कहिड़े बि संबंध में हुजो उनमें कम्युनिकेशन न आहे तो उहे संबंध वधीक टिकंदा कोन्हे। पर भाई जी अॼु जी तारीख़ में न सिर्फ़ रिलेशनशिप हस्बैंड वाइफ जो न, ॾाढा सारा रिलेशन कोन पिया टिकनि। भाउ भेण में कलेश आहे, दोस्तनि में कलेश आहे, माइट औलाद में कलेश आहे। ते कलेश छो आहे, पाण में छो कोन पिया ठही सघनि सभु? तो हुनजो मेन रीज़न आहे कि अॼुकल्ह हर कंहिंखे हिकिड़े प्रकार जी इनर कॉम्पिटिशन आहे। पहिरियों कीअं हो, जीअं फॉर एग्ज़ाम्पल भाउ भेण जे विच में पहिरियों ईअं हो कि भई हिकिड़ो जीअं मां चवंदो दैट इनोसेंट लड़ाई
उहो हाणे थिए ई नथी। हाणे कॉम्पिटिशन, सिबलिंग राइवलरी। मूंसां हिकिड़े यंग मदर उहा कंदी आहे पॉडकास्ट, उन मूंखे प्रश्न पुछे पियो, हुनजा 2 ॿार अथसि, चयो हिननि जे विच में लड़ाई थींदी आहे, मतिलबु इट इज़ प्योर लड़ाई, विनिंग और लूज़िंग, एतिरो एग्रेसिव लड़ाई कंदा आहिनि। उहो छो जो ॿिन्ही जे अंदरि उहो सुपीरियरिटी कॉम्प्लेक्स आहे। मां हिन खां वधीक होशियारु आहियां, मां हिन खां वधीक बहादुर आहियां। छोकिरी में घटि न आहे, छोकिरा बि घटि न आहे। हुन करे उहो जेको भाउ भेण जे विच में स्नेह हुजणु घुरिजे उहो आहे ई कोन्हे, हर रिलेशन में आहे। तव्हांखे लॻे थो पेरेंट्स जी वजह सां बि इहो कॉम्पिटिशन ईंदो हुजे ॿारनि में? नॉट रियली, छो जो उहो वीचारा छा कंदा। किथे किथे पाण ईअं चई सघो कि भई जीअं पंहिंजे भारत में तो छोकरनि जे मथे वधीक ई ध्यानु ॾियण में ईंदो आहे, उहो का नई ॻाल्हि कोन्हे। पर अॼुकल्ह अहिड़ो मूं न ॾिठो आहे। अॼुकल्ह त वीचारा मां ॾिसंदो आहियां पेरेंट्स जा हाल बुरा आहे, एॾा हैरान परेशान थींदा ऐं आख़िर पोइ तंग थी करे बोर्डिंग में विझी था छॾे, छो जो संभाले नथा सघे। मां ॾिसां पियो कि भई अनप्लान चिल्ड्रन, इहे बि ॾाढो वॾो प्रॉब्लम आहे। भई शादी कई, चिल्ड्रन जो प्लानिंग न, पर हाणे थी वियो। दैट अनप्लान प्रेगनेंसी इज ऑल्सो द बिगेस्ट रीज़न ऑफ टुडे लॉट ऑफ डिवोर्सिस। छो जो संभाले नथा सघे, ज़िम्मेवारी जो एहसास न आहे। पाण खे माण्हू संभाले नथो सघे, हिकिड़े ॿार खे कीअं संभालींदो, उहो बि हिकिड़ो प्रॉब्लम आहे। त मुंहिंजे हिसाब सां अॼु संबंध बि 2 प्रकार जा हूंदा आहिनि। हिकु संबंध आहे जेका पाण चवंदा आहियूं कुदरती, भॻवान जे तरफ़ खां। लाइक असांजे हथ में इहो चॉइस कोन्हे कि असां कंहिंजे घर में जनम वठूं, इहो त चॉइस कोन्हे। अॼु माता पिता जेका आहे उहो त पाण खे भई बाय गॉड्स चॉइस, वी ऑन गॉड, उन में चॉइस कोन्हे। सेकेंड चॉइस जेका आहे उहो पंहिंजे हथ में आहे, इट इज़ फ्रेंड्स एंड अदर पीपल विथ होम वी गेट इनटू रिलेशनशिप्स, उहो पंहिंजे हथ में आहे। इन करे मां हमेशह ॿारनि खे चवंदो आहियां, तव्हां जॾहिं बि दोस्त ठाहींदा या ठाहियो पिया, सोचे सम्झे दोस्ती कयो। छोकिरनि जो तव्हां घर जे ॿाहिरि हिकिड़ो भेरो पैर रखियो, तंहिंखां पोइ तव्हांजी ज़िम्मेवारी तव्हांजी पंहिंजी आहे। थिंक ट्वाइस बिफोर मेकिंग फ्रेंड्स एंड देयर थिंक ट्वाइस बिफोर गेटिंग इनटू एनी काइंड ऑफ सीरियस रिलेशनशिप। छो जो थींदो छा आहे, हाणे टियों ॾींहुं बि मूंखे हिकिड़ी मिलण आई हुई छोकिरी यंग, हुनखे मां इहो ई चयो, तोखे रिलेशनशिप जे लाइ ॾाढो समय आहे, मौक़ो मिलंदो, हींअर तुंहिंजो टाइम आहे पढ़ाई जो, उनजे मथे ध्यानु ॾे। पर उनजो प्रॉब्लम ई हुयो पीयर प्रेशर, कि भई मुंहिंजी सभु साहेड़ियूं जा 2-2 3-3 बॉयफ्रेंड आहे, मुंहिंजा ई कोन्हे, त चयो आई एम लेफ्ट आउट। त बि मां हुनखे चयो तूं सेफ आहे, पर हुनखे ॾाढो अंदरि हू फील थिए थो कि भई मुंहिंजे में कुझु कमी आहे। त हे फीलिंग जेका आहे न, दिस मेक्स पीपल गेट इनटू रॉन्ग चॉइसेस। वो पीयर प्रेशर में के न के पकड़े वठनि, छो त सोसाइटी में फ्रेंड सर्कल में ॾिसणो आहे, उन खां पोइ प्रॉब्लम आहे। थैंक यू सो मच भाई जी। सो पाण वटि ॾाढा सारा रीज़न आहिनि, हाणे 4 मुख्य रीज़न जेके असांखे पतो पियो। डिजिटल वधीक थियो आहे रिश्ते में, असां फ़ोन ते हाणे ॻाल्हाइणु ज़रूरी सम्झंदा आहियूं, देन वेही करे ॻाल्हाइणु पंहिंजे हस्बैंड सां, रिलेशन सां, पंहिंजे माइटनि सां, या कहिड़े बि रिश्ते में। ॿियो रीज़न इहो आहे कि असांखे पंहिंजी इनसिक्योरिटी ॾाढियूं आहिनि, असां ख़ुदि खे उन बराबरि कोन था सम्झूं, त इन करे असां ॿाहिरि अचण ई कोन था चाहियूं। टियों रीज़न असांखे पतो पियो कि असांजा वर्किंग रिलेशन ॾाढा वधीक आहिनि, छो त 2 पार्टनर कमाइनि था, उहे घर में रहनि ई कोन था कि हिक ॿिए खे सुञाणे सघनि। चौथो कारण कि कम्युनिकेशन कोन्हे, 2 माण्हू ॻाल्हाईंदा ई कोन, अगरि हिक ॿिए जी ॻाल्हि ॿुधाईंदा कोन त हिक ॿिए खे सम्झंदा कोन। थैंक यू सो मच असांखे जॉइन करण लाइ।